और दूसरा एन बआ बेद्दोन, चूँकि इन्ना धर्म करम की संगे संगे शिक्षा नमा गे आगे बढ़बाना की जरूरत रई। नाम होरमत बअदत कि नंग्है नेतर हूँ बअनर कि हमारा आदिवासी का धर्म को कैसे बचाना है, धर्म और संस्कृति रीति रिवाज को बचाना है, लेकिन बचेगा कैसे? कथनी और करनी अलग है। अगर बोलते हो कि धर्म और संस्कृति को बचाना है तो उसको करके दिखाओ, अगर नहीं करते हो तो बोलो भी नहीं। इदी के लिए नमा गे सोचना रई, मतलब धर्मन की संगे संगे शिक्षा की जरूरत रई। शिक्षा और शिक्षा धर्म तभी बछरआ ओंगो नंग्है। हर सप्ताह जिस तरह नीम चाला टोंका बरआ लगदत, तभी नम्है धर्म बछरो। सप्ताह नू धुमकुड़िया नू ओक्का ओंगोत, तब नंग्है धर्म बछरो। इन्ना एकअम आंधी तूफान बरई, लेकिन आर चाहे लाखों रुपया की कमाई एन्देर गे मा रओ, लेकिन आर अख़नर कि एंगा चर्च काना रई, ईसाई भइयर संडे उल्ला चाला कानर। कभी मा हिचकिचरनर आर कि ना आंधी तूफान बरने वाला रई, चेंप झाड़ी, कभी मा बअनर। आर अख़आ लगनर कि इदी गे बेगर ना एंगन रआ ओंगोन, नंग्है परिवार उज्जा ओंगो, नंग्है आगे रास्ता खुलरआ ओंगो, आर अख़आ लगनर, औंगे आर चाला कानर। और अन्नेम मुसलमान भइयर भी लाखों रुपया कमाई मन्ना वाला रओ, लेकिन आर नमाज की समय नू are shutter बंद नना की चाला कानर, आर पैसन मल एरनर, आर सबसे पहले एरनर एंग्है धर्म। और अदी गे बेगर एन उज्जा पोलदन बअर की आर चाला कानर, अन्नेम हिन्दू भइयर भी चाला कानर। लेकिन नाम इंसान आलत, नाम आदिवासी समाज आलत, नाम है काम, है धन, है दौलत बअर की नाम काम धंधन एरदत और पूजा पाठ अड्डन मल कादत। लेकिन इन्ना पूजा पाठ अड्डा काना की जरूरत रई। और जब पूजा पाठ अड्डा बरोत तो एन शुरू नू बाचकन के नम्है नलख एकासे मनो, नम्है काम एकासे आगे बढ़रो, नाम अदिन आकलन नना पोलदत। अयंग चाला धर्मेस हुरमी अड्डा पुरबोस दिम। लेकिन अदी गे नाम समय चिओत तब नाम इन्ना नाम खुद ख़द्दरिन जन्मादत। और नाम ख़द्दरिन जन्माचका की बाद ती ख़द्दे जब तक मल चींख़ी या ख़द्दस मल चींख़ी दूधी मल ओन्तादत, है ना? काम काम बआ लगदत। जब चींख़दस होले नाम दूधी ओन्ता कादस कि ख़द्दस गे और ख़द्दे गे कीड़ा लग्गा लगी दूधी ओन्ताना चाही। एन्देम नंगन ई ख़ेख़ेल राजी नू धर्मेस तइकादस और धर्मेस गे जब तक नाम माथा मल टेकोत, धर्मेस गे खेड्ड मूली जब तक मल कालोत, धर्मेस नंग्है दुख दर्दन जेतना मेन्ना ची मा मेनोस, आस मा नन्दत अन्नु मेना लगदस, लेकिन जब अदी खेड्ड मूलिन काला कालोत, तो धर्मेस जरूर मेनोस और जरूर सपना पूरा ननोस। और जे भी सोचका मनोकामना जरूर पूरा ननोस। दूसरा, चूँकि धर्म नंग्है अक्कुन नंग्है समाज नू बहुत सा सिस्टम कस्टम बहुत ना बिगड़रा केरा। ना बेंजा गही नेग नियम सही मना लगी, ना मरकी हिरकी गही नेग नियम सही मना लगी, ना नंग्है परब तिहार गही नेग नियम सही मना लगी रई। नाम इदिन एकासे ठीक ननोत, इदिन ठीक नन्ना गही भी नमा गे सोचना गही जरूरत रई। चूँकि इन्ना ई पद्दा नू भी स्कूल, सरकारी स्कूल रई मला, रई सरकारी स्कूल, आ सरकारी स्कूल नू हुरमी फैसिलिटी बरआ लगी रई। खिचड़ी ओना गे भी ख़क्खरआ लगी, साइकिल भी ख़क्खरआ लगी, और ड्रेस भी ख़क्खरआ लगी, जूता चप्पल भी ख़क्खरआ लगी, ख़क्खरआ लगी कि मला। और आ स्कूल नू हुरमी जैतर गही पढ़आ गे अधिकार रई, रई कि मला? लेकिन इन्ना नीम जरा सोचा, जब हुरमी जैतर गही अधिकार रई, जब हुरमी फैसिलिटी रई, इसके बावजूद भी इन्ना तंगआ तंगआ स्कूल खोलआ लगनर हो, नंग्है कुँड़ुख़ समाज अम्बर की, हिन्दू समाज भी अपन स्कूल खोलआ लगी, मुसलमान समाज भी अपन स्कूल खोलआ लगनर और ईसाई समाज भी अपन स्कूल खोलआ लगी, खोलआ लगी कि मला? एन्देर गे खोलआ लगनर आर, अख़आ लगनर, इसलिए आर खोलआ लगनर कि अगर सरकारी स्कूल नू एंग्है ख़द्द ख़र्रर पढ़नर, किताबी नॉलेज तो ख़क्खरो, लेकिन एंग्है समाज के बारे नू सरकारी स्कूल नू मास्टर मल तेंगोर, एंग्है समाज ता धर्म करमन सरकारी स्कूल नू पढ़ाई मल मनो। ई कत्था नू मरा अख़अर की तंगआ तंगआ स्कूल खोलआ लगनर। औंगे नंगा गे अपन स्कूल खोलना रई, ताकि नंग्है स्कूल खोलरो, अइय्या नाम भी अपन ख़द्दारिन इंग्लिश भी पढ़ताना रई, जेतना किताबी नॉलेज हुरमिन पढ़ताना रई, और अदी के संगे संगे महत्वपूर्ण पढ़ाई नंग्है समाज गही मनो। समाज गही पढ़ाई एन्दरा हिके, समाज गही पढ़ाई आदिम हिके अक्कुन नंग्है आ स्कूल नू भी अनादि प्रार्थना मनो, मनो, सरकारी स्कूल नू मनी का? मा मनो, ख़द्दर मा सिखरोर। औंगे आ स्कूल नू अनादि प्रार्थना मनो नंग्है कुँड़ुख़ इंग्लिश मीडियम स्कूल नू। संगे अक्कुन जो ईसाई समाज गही जो बड़ा परब बरचा, एक महीना ती पहले are gathering चलरआ लगिया, चलरआ का मला? नंग्है करम और सरहुल बरची चलरई एकसन का? ख़द्दर एकसन सिखरोर, नाम ख़द्दरिन दोषी चिदत, ख़द्दर दोषी मल्ला, दोषी नाम रअदत इन्ना। आर गही व्यवस्था इन्ना मल नंजका चिचकत ओन्टा भी। औंगे नंगा अपन स्कूल खोलर की, नंगा भी आ स्कूल नू अनादि प्रार्थना नन्ना रई। अक्कुन बेंजा चुंजा अंड़सा लगी रई, बेंजा चुंजा गही नेग नियमन ओन्टे ओन्टे चीजन ख़द्दर गही बारे नू तेंगना रई। अक्कुन बाबा अगर जिंदा रअनर, ईर तेंगोर। जाके आ ख़द्दर जब अख़ोर, होले नंग्है बेंजा चुंजा ता नेग नियम कभी मा मेटरो का? और मा तेंगो तो हुरमी चीज मेटरो कालो, नेला, फिर अदा दूसरार गही चीजन नंगा गे अपनाना पड़रो। से ले दूसरार चीजन मला, अपन चीजन अक्कुन बाबा अगर जिंदा रअनर, आ स्कूल नू बाबस मा पढ़चकादस, लेकिन आ स्कूल नू आस गे ओन्टा समय ती नौकरी चिअना पड़रो। बेंजा सीजन नू बेंजा गही बारे नेग नियम तेंगोस, करसा एन्देर गे चोदनर, तीन गो खेर एन्देर गे खंडनर, बेंजा नू काठ डंडी पाड़ा लक्कनर, अदिन तेंगोस। मरकी गही बारे तेंगोस कि मरकी नेग नियम रई, अदिन तेंगोस। सरहुल अंड़सिया, सरहुल नू का ठो डंडी रई अदिन तेंगोस, सरहुल गही बारे नू तेंगोस, करमाड़सिया करमार गही बारे नू तेंगोर, करमा एन्देरगे तीन गो डंडी गाड़नर, मइय्याँ ख़द्दर एन्देरगे बौगी होअनर अखड़ा नू, और बौगी नू एन्देर एन्देर सामग्री रई, और एन्देर गंढापनर, और बिल्ली लघरी मला एन्देरगे दगनर, ई सारा कुछन नंग्है इन्ना ख़द्दर तेंगना गही जरूरत रई। नाम हुरमी चीज रई, नाम मल कदत, और हुरमी चीज खतम मनो कालो, होले नेला ता बरने उल्ला नू नंग्है हुरमी समाज, रीति रिवाज रई, समाज ता हुरमी खतम मनो कालो। ये चीजन बचबआ खतरी ना अपन कुँड़ुख़ इंग्लिश मीडियम भी इन्ना खोलना गही जरूरत रई। ताकि हुरमी समाज तर अपन स्कूल खोलर के अपन समाज ता आलर रोजगार चिआ लगनर और अपन हिसाब ती आर तंग्है समाज गही पढ़ाई नन्ता लक्कर रअनर। और नाम नन्ना समाज गही स्कूल नू तैया लक्कदत, ईसाई समाज ता स्कूल नू कालनर, असन एन्दरा सिखबआ लगनर माता मरियम भगवान हिके। सिखरआ लगनर मला ख़द्दर, आर इन्ना यीशु मसीह गही बारे नू अख़आ लक्कर रअनर, नंग्है अयंग चाला धर्मेस गही बारे नू बल्ला लक्कर रअनर। और इन्ना हिन्दू स्कूल नू काला लक्कर रअनर, तो सरस्वती पूजा मनबआ लक्कर रअनर। कालनर आर बअनर की विद्या का दैनी है सरस्वती पूजा। एन बआ बेद्दन इस्ता भाई बहिनर अयंग बगर ती। ईसाई समाज ता सरस्वती पूजा मल ननी। नन्नर का आर? मुसलमान भाई तो सरस्वती पूजा मल नन्नर। लेकिन बुद्धि आर गे एकासे बरआ लक्की रई। हैं? नाम अगर सरस्वती पूजा नन्दत तो नंगा बग्गे बुद्धि बरना चाहिए मला। बरना चाहिए मला। लेकिन अन्ने कोनो बात मला, हिको हिंदुत्व कमना गही षड्यंत्र हिको सरस्वती पूजा। गलत बआलदन तो नीम विरोध ननके। आ षड्यंत्र हिके। औंगे नंगा एकदम निरंकार सदा और सत्य गही नाम एकदम नाम पूजा नन्दत। औंगे कोई मूर्ति पूजा नंगा। और भगवान नंग्है आर गही भगवान हिके, आलर ती पैदा मंजकन आर पूजा नन्नर। नंग्है भगवान नेखय ती पैदा मा मंजकी रई, आल ती। स्वयं धर्मेस पैदा नंजकादस। और आर पूजा नन्नर नेकन, नेखय कोख ती जनम मंजका। माता मरियम तो कोख ती जनम पैदा मंजा। और हिन्दू समाज नू जे कोख ती जनम मंजकन आर पूजा पाठ नन्नर। नंग्है अन्ने मल्ला। तो नंग्है लेखा निका एकान धर्म रई का? मल्ला। नाम अदी गही भक्त हिकदत। से ले एन बआ बेद्दन नीम धन्यवाद गही पात्र हिकदर, अयंग बंग भाई बहिनर, नीम इन्दा दव लेखा चाला टोंका नू बरदर, इदिन कभी अमके अम्बा आयो एंग्है बाबा उठी। चूँकि इदिम, इदी गही बेगर नाम उज्जा पोलदत, इदी गही बेगर नाम बिज्जा पोलदत, इदी गही बेगर नाम रआ पोलदत, इदिम नंग्है हुरमी कुछ हिके, औंगे पूजा पाठ नन्ना रई। निमन एन तेंगा, एन अपने आप नू बहुत कमजोर समझरआ लक्कन कि एन एंग्है लंगड़ा रअदन, एंग्है ने कछनखरो, एन एखा कसे निजोन, लेकिन इन्ना अयंग चाला धर्मेस गही शक्ति, एंगा कभी एहसास मल लगी कि एन लंगड़ा रअदन। और एंगा कभी, मतलब, पता ही मल चलरई। अक्कुन 7 बजे एंग पहला मीटिंग नना के बरआलदन, बांसजाड़ी नू, है ना, अस्ती इसन बरआ लक्कदन। तो धर्म के समाज नलख ननर, मतलब, कभी दुख मा बरो, एका जो धर्मेस पुरबोस, पता ही मल चलरओ। से ले कभी अमके हिचकिचरआ और धर्म संगे, और ओन्टा कत्था बआलदन, हिसंगा होड़ुन कभी अमके मना, नेखा ती जलरआ अमके, है ना? अपन ताकत लग्गा कि आस एन्ने नंजस तेंगा एन्ने नन्ना रई। धर्म कभी मा बई नेखा हिसंगा नन्ना, धर्म कभी मा बई नेखा गने लड़आ, धर्म कभी मा बई नेखा नू पसा पीटा, कभी मा बई। धर्म बई होरमार गने मिल के रआ। और ओन्टा चटाई नू नमा गे ओक्कना गे जरूरत रई। इकला नाम होरमा समाज ता ओन्टा चटाई नू ओक्कत, समाज ता दुख दिम खतम मनो कालो। और अक्कुन ओन्टा चटाई नू ओक्कलदर, इवंदा का विकास गही नलख नीम नना लक्कदर, पैसा चंदा नना लक्कदर, ये बहुत कोहा चीज हिके। और ये धर्मेस गही चीज हिके, चल कभी अमके हिचकिचरआ, तेन बहुत ज्यादा कत्था मा बओन, चुका अपने बार की, ए होरमारिन धन्यवाद चिअदन, लगे होरमारिन, जय धर्म।